कर दूं इनके बाहरणै कूड़ा, सारा म्हारे बाहरणै उड़ उड़ का। हाँ ए, तन्नै शर्म कोनी आवै? देखिए इसकी सीध अर किन्नै कुचला करया तन्नै। क्यूं शर्म नै, मैं के आड़ै उघाड़ी नाचूं हूँ? उघाड़ी की बात कोनी, तू इन्नै सामर के गेरगी कोनी आज का कुचला, गेरण तै डरती उरै कट्ठा कर देगी। ये थारे बाहरणै का ए कूड़ा है, डांगर थारे बंध रे, म्हारा कोनी बंध रे। देखिए एक बै। अच्छा है, तूने तो कमाल कर दिया। बोल्या उल्टा चोर कोतवाल को ही डांटे। हाँ? ये चोरी करणी थमनै आती होंगी, हम तो जो करया करां ना, श्यामी करां रा, पाछै तो कोनी करां रा कुछ। मैं न्यू कहूँ, इस कुचले नै ठा ले, नी इसा बणा दूंगी तन्नै एंडी। अच्छा, तू बणा देगी? तू रहण दे नी, एक थपेड़ की कोनी, मार दिया तो चक्कर आवैगा। ये चक्कर आते तो मन्नै तेरे ही दिखै हैं, जबान तो लड़खड़ाण लाग री है, तू मार देगी थप्पड़। थप्पड़ की बात करै तू, इसा मारूंगी, आज चार दिन कोनी उठेगी तू। ए, तू क्यूं हंगाई कर री है? फेर जल्दी अपणी सासू नै ल्याओगी बुला के। मैं तो मेरी सासू नै ना ल्यारूं लड़ाई के बीच में। सारे तेरे बरगे कोनी, न्यूए तो तेरी सासू थी, अर न्यूए तू होगी। मेरे तै कह ले कुछ, मेरी सासू ताईं नी पहुंच जाएगी, समझ गई? बड़ी अच्छी लागै तू। तन्नै कह दूं अर तेरी सासू नै ना कहूं, है तो उसे घर की बहू तू। हाँ हूँ मैं तो, तेरे की ढाल बेशरम घरां की कोनी, ठीक है? मैं न्यू कहूँ, लिमिट में रह के बात कर ले, नी तेरा चांचरा इसा फोड़ूंगी, याद रखेगी। इसी ए तू, अर इसी ए तेरी सासू, अर इसा ए तेरा लोग। तेरे लोग नै भी कुछ काम कोन्या, आता जाता बड़े जागा, अर न्यू देखागा नाड़ नै ठा ठा, के धरया म्हारे घर में। हम तो न्यू ए देखांगे, तन्नै करना नी, वो कर ले। हाँ, हाँ, थम तो देखोगे नाड़ ठा ठा के, न्यू तो चोर देख्या करै, खुद का लोग तो डांट्या ना जाता। गाल में आके बण रही है, गाल में शेरनी, शर्म तो आती कोनी। मेरै तो बहुत शर्म है, अर तू के कहवै मेरे आदमी खातर अर सासू खातर? थारले आदमी है लुंगाड़े, जो न्यू फिरे जावै। अच्छा, मेरा कौन सा लुगाड़ा है? कदे घर तै बाहर भी ना लिकड़ै, जिस दिन घर में हो, अर सीधा जाओगा अर सीधा आओगा। फेर तेरा नाथ काढ राखी, तू एकली भतेरी, उसकी जरूरत कोनी पड़ै। हाँ, फेर काढ राखी है, तेरी तो जणू लिकड़ै ना रही, तेरे एक आंगल की जबान रही, तेरे इसी अर इसी ए तेरी सासू के, दोनों बेहूदी हो थम। तू स्याणी है, तू स्याणी है। थारे गली में कोई लागै है माथा? ये 10-10 डांगर बांध राखे, आवै थारै कोई दूध लेण? हैं? म्हारा तो न्यू ए दूध बिकै, तेरा तो न्यू ए मन जळैगा। बेरा। तो जळै म्हानै देख देख के। बेरा, ये डांगर तो संभाले ना जाते, ये सारा दिन बरड़ा में भूखे। ओ अच्छा, तू न्यार तू ए गेर के जा, अर ना। दूध भी तू काढ के जावै। मन्नै के जरूरत है, मैं दूसरे के तलवे ना चाट्या करती, तेरे की ढाल अर तेरी सासू की ढाल, समझ गई? देख, अब तेरी सासू नै क्यों मेरे तै हाथ दिखावै, आज तेरे इन हाथां नै तोड़ूंगी, किसे तै दिखाण जोगी ना रहोगी। मेरी सासू आली, मैं सोचूं रहण दे, आज तो तन्नै सीधी बणा के तेरे हाथां नै तोड़ूंगी। बहुत, बहुत बर्दाश्त कर ली। ए भाभी, क्यों घुलो हो? अच्छा, क्यों घुलां, इस तै पूछ। बहू सो री, छोरी कोनी थामी। देखो देवर, आपका कुचला सारा उरै कट्ठा कर दिया, देखो। तो क्या हो गया, कूड़ा उरै रह जाएगा। तो तू न्यू बता, डांगर किसके बंध रहे हैं? डांगरां का कूड़ा है। म्हारे बाहरणै रोज सुबेरे गोबर पड़ा पावै, वो तेरा बाप ठा के जा है। डांगरां का गोबर होए करै, म्हारा नी। चुप है। चुप है, इसनै डांट ले। भाभी, तू हो जा चुप, हाथ मन्नै डांटण नै मेरा के यो लोग लागै जो यो मन्नै डांट लेगा? बोलण की तमीज सीख ले भाभी। बोल रहे के तमीज, जाके अपणा काम कर ले, म्हारे बीच में बोलण की जरूरत ना, समझ गया? ले छुटा लिया, आया मिल गया भलाई तन्नै, बिन बीच में आया, एक दो सेकंड दे इसका। भाभी, तू हो जा चुप, रहण दे। एक तो ऊपर कुचला। में तमाशा कोनी दिखाया करै। मैं न्यू कहूँ, गलत आ गया तू, सुधार दियो अर इसनै आज मैं अच्छी तरियां। अपणे भीतर बैठ के बात कर लो भाभी। कर राखी है, न्यू ए मौका छुटवा दिया तन्नै। खामखां ई आगे बीच में। बहू बेरा नी के करण लाग गई, सारे कपड़े ही तह कर ली मन्नै। के बात, गाल में सारा पड़ोस कट्ठा हो रहा है, बस एक तू ए नी लिकड़ के आई। के हो गया? तन्नै कोनी बेरा के हो गया? इसी भूंडी लड़ाई होई है मेरी बीरमती की बहू गेला, अर इसे भूंडे मारे उसनै मेरे अर मन्नै उसके। हाय, मन्नै तो भीतर सुण्या ए कोनी। क्यूकर माच गी लड़ाई? तन्नै तो जाणबूझ के कानां में रुई दे ली होगी, ना तो सारा पड़ोस कट्ठा हो रहा है। सबिता, तू इसी बात करै, अर यो तो जमा ए मौका था, अर वा बीरमती कोनी थी के? वा ना थी, जब वा होए ना तो दो चार उसकै और लग गए, ठीक होया वा ना थी, ना तो कोई बात ना, तू छोड़ आई ना। बता, वो दोनों सासू बहू थी, वा कालिए की बहू एकली थी? ए माँ, एकली ए थी वा, जो उसकी सासू और होवे तो दो चार उसकै और लग गए, सारा पड़ोस में बदनाम हो जाऊं मैं, ठीक होया वा ना थी। ना, उस खातर तन्नै बदनाम होण की जरूरत कोनी। उसकी सासू खातर तो मैं हूँ अर उस बहू खातर तू है। अर यो छो है नी, ढीला नी होणा चाहिए। ठीक करया, तू उसनै संभाल आई, मैं ही उसनै संभालूंगी बीरमती। मेरा यो छो तो सारी जिंदगी भी ढीला ना होवे। जब वो दोबारा मेरे स्यामी आगी ना, तो इसे भूंडे लागेंगे। आज तो बचगी, वो सोनू आ गया था बीच में, उसनै छुटा ली वा। ठीक करया, जदे तो कहूँ, तू मेरी बहू कोनी, मेरी बेटियां बरगी है। Our new ए हौसला राखिए। अर वा बीरमती घरां ए थी, ककड़ा गाम गढ़ रही, वा लिकड़ के आया तो करै गाल में। मन्नै के बेरा, वा घरां ए ना पावै, ना वा तो पड़ोसियां की लड़ाई में भी नू चोंच बढ़ा करे, तो अपणी में तो वा भाज्या, वा घरां है कोनी। वा खोल्यां नै लेके जोहड़ पे जा रही होगी, मन्नै लागै, गोबर पे लड़ाई माची होगी थारी। गोबर गाबर पे ना माची, मन्नै उनके बाहरणै कूड़ा कर दिया था। वा लिकड़ आई इतनी हाण में, मन्नै के बेरा था इतनी हाण में लिकड़ आओगी। ले, मैं सदाए करया करदी उनका बारणा, और उसकी सासू सदाए ठाया करदी। आज के बिजली पड़गी, आज के वा वा होगी, अड़ंगा कोनी उठा था उस पे। कुछ ना होगी, बहू नै पीटणा था, खा लिए ना दो चार, इब बैठ गई होगी शांति तै। मैं तो न्यू कहूं सबिता, तेरे खातर 2 किलो दूध और बंधवाऊंगी। आज तो तू दो चार काढ के आई है, और आगे तो फंस जा ना वा, मेरी भाभी आली गोडियां तलै दाब ली। चिंता ना करे माँ, यो काम तो मैं बिना दूध के कर दूंगी, पर नू है एक मग्गा तो चाहिए, सांस चढ़ गया आज। तू चिंता ना करे बेटी, तू एक मग्गे की बात करे, तू दो मग्गे पिए। और उस राहुल नै कह के तेरे खातर बिदाम और चणे और मंगाऊंगी, इनमें दूनी ताकत हो है और ना सांस चढ़े। ठीक है माँ, और मैं तै न्यू कहूँ, जाके उसकी सासू नै तू पीट आ, और जै कसर रहती हो तो गेल मन्नै लेके चाल। ए, उस खातर तो मैं एकली भतेरी, म्हारी तो जवानी पहरां माच्या करदी ना, जद भी मेरी इज्जत होया करदी। माणस नू कहा करदे, ए रहण दे मीरा, या तो है जिसी, और तू है फेर स्याणी है। मैं तो फेर नुए छोड़ आया करदी, माँ किमे नी, बात किमे नी। और वो सोनू के कहे, शर्म आवे थमने, आड़े की बहू हो, बता वो कौन दादा बन रहा है, वो बोला उनकी माँ तै और वो भी पीटै। किसका सोनू? मन्ने के बेरा किसका वो सोनू? वो रामफल आला होगा। हाँ। उनका चमचा है, बैठा रहे इनका। पाया घूंट दूध की फालतू घाल देंदी होगी, ले उनकी बोली बोला वो। हमने कोनी चाहिए इसे इसे मलंग। और अपने बारना खड़्या भी ना दिए कदे। ना, समझी? मैं तो जरूर बारने, इसे इसे पे तो थूकूं मैं, मैं तो जरूर बारना खड़ा करूंगी। हाँ सबिता, मेरे तो गात उचाटी होगी, मैं तो इब्बे जाऊं बेबे, तड़का किसका? तू जा माँ, और हाँ। चल मैं भी चालूं, देख हाथ तो ठाऊं कोन्या, पर खड़ी होकर देख सकूं। तू रहण दे, तू घरां रह, और तू डरिए ना, मैं एकली भतेरी, ठीक है? डरण नै मैं के उस तै डरूं, बता, मैं के किमे लेके खा रही हूँ? और अच्छे ठोक आइए दो चार, मेरे नाम के ही मार आइए। सही है, बहू तै पिट ली, इब सासू और के लाग जा दो चार। के हाल मचा राख्या सै, बुहारी भी कोनी काढ राखी। टेम लागा ना सारा दिन, आई सो हुआ। अड़े, नहीं, नहीं देखे। लुगाई शर्म बाज रही। के हो रखे? हाँ, बीरमती। हाँ। मेरी बात सुणे। सुणा। तेरी बहू की हिम्मत कुकर होगी म्हारी बहू कै स्यामी बोलण की? तेरी बहू कै स्यामी बोलगी? हम तो थारा मुंह माथा भी देख के राजी कोनी। मुंह माथा देख के राजी कोनी? ए दुश्मना, मुंह माथा तो हमें देख के राजी कोनी। लिकड़ के जाओ थे, छोरे मरो सरपंच के, तमे आड़े डाट लिए, नी पहलड़ी लड़ाई में हो गया था थारा तो काम। क्यों? अड़े तन्ने काम करदी सुहाई कोनी, क्यों आई सै? मैं थारे घर नै गई सूं। ओ, तम तो मार मार के भीतर बड़ जाओगे, तामे बड़े स्याणे, भीतरला मैं तो काढ के गाल में छेतूंगी दोनों, हाँ। सासू बुआ नै। तू आज ये तेरी बहू नै। हाँ, बहू नै, गेल दिन भूल गए, मैं तो तन्ने भी कुट्या करदी, तेरे लोग नै भी खेत में पसारे, ले गए सरपंच नै बुला के, हैं? अर मैं जद देखूं थी ताऊ, इन नार तक गाम में तै काढ दे, या कोनी बसा अर ना बसण दे। लिया नहीं तेरे सरपंच नै, इब लिया, इब गया वो। ओहो, गया क्यों उधर? कितनी पता है? कौन है? हम इब सरपंच नै क्या जाणा, हम तो म्हारे घर के खुद सरपंच सां, और तेरे बरगी नै तो मैं न्यू मुट्ठी में काबू में कर लूं 1 मिनट में। तू इब एमसी लिया, करमवीर एमसी नै हमारा तो यो लगा दिया। एमसी नै? कौन एमसी? मैं क्या जानूं एमसी नै? मैं न्यू कहूं, तू फालतू ना बोले। अरे तेरी बहू नै सिखा दे भाई, इनका बारणा तू जा ना कर, ना बोल्या कर। म्हारे बारणे धोरै आण की जरूरत कोनी, ठीक सै, और अपना रास्ता नाप ले। अच्छा, हाँ। म्हारा बारणा थोड़ा रहा, थारा घर का तम बारणा बदल ल्यो। क्यों बदलांगे हम बारणा? हम क्यों बदलांगे? क्या बात है, क्या क्यों बदलोगे? कोनी बदला, म्हारे तो लाग रहा पहला का। मेरी बात सुन ले, तू तो बारणा बदलण की बात करे, मैं गाम बदलवा दिया करूँ, चाहे तो खुड में आ जा, समझ जा, मैं इतनी ए काफी बोल्या करूँ, नहीं फिर धर भी दूंगी। धरणा सब ना हो, मैं धर दूंगी। अच्छा, हाँ, तू धर देगी। या दिखा भारी। ये दिखा। हाँ, हाँ। मार दूंगी सारी। ये भारी खोल के मैं इसे भूंडे मारूंगी। आजा तू मार। मेरा छोरा भी न्यू कहगा माँ, किस बात तो देखा तने। हाँ, तेरे छोरे नै दिया ये तू। तेरे पिछाण में कोनी आवड़, गोबर में चला दूंगी। मेरे छोरे सारे पाछा करे, मैं कल्ली ए भतेरी। कल्ली 40 गोबर में ना चलाऊं तो। हाँ। अरे पाछे ना आ जाइए। गोबर में चलाण की बात करे। ना। मैं नहीं सोचूं तू न्यू ए मान जाए। ना। सासू बहू बिना खुराक ले तो मानना कोनी। तन्ने तो मैं हद कर दी। तन्ने, तू जाण दे, ए, जाण। तन्ने तो मैं, हाँ, ये चक दी। भाई, मका मानने कोनी आ। हाँ? छोड़ दे मका। तू मन्ने पाड़ेगी? मेरी भाभी आली नै बीच तै पाड़ दूंगी, टांग पे टांग धर के। सोची, मन्ने सोची थी जमा खत्म, जमा गई बीती सासू बहू, जमा नंग। तू आके देख, हाँ? आके देख। आके देख, मेरी बात सुन ले, मैं तो नी ये कर दिए तो। मखा जाण दे, किमे कोन दे रही बातां में। अरे हाड तुड़वा के बैठ जाएगी और ना छूटेंगे, डट जाए। तुमने तो मैं, आ देख। जाण दे। बोल इबे। बोल रही हो। बोल। खड़ी हो ले, नहीं ठा के बगा दूंगी। बोल, बोल। हाँ। हाँ, सोच के रखे है। सुणै है के? सुण लेगी? हाँ। पूरा। के कहवै? रोटी बणा राखी है? हाँ, बणा राखी है। घाल दूं के? हाँ, घाल दे। फिर खेत में भी जाके आऊंगा एक बार। दो घड़ी बतला भी लिया कर बैठ के भी कोई काम धंधे के बारे में। बतलाणा होया करे खाली टेम का, काम का टेम पे होया करे काम। थारी तो खाली टेम आवे ही कोनी, सारी हाण काम ही काम दिखेगा। फिर और के करूँ तो, काम करणिये नै सिर्फ काम दिख्या करे। एक बात बताऊं तमने, ध्यान तै सुणो। देखो, पहले तो सविता मेरे गेले लड़ाई करी, अर ईब आज माँ गेले लड़ाई करी है। अर लड़ाई लड़ाई कोनी, कुट्टे उनने, तमाशे दिखाए। तो तमाशे भी ताम ए दिखवाओ सो, मैं दिखवाऊं के तमाशे? अर मेरी बात सुण, तमने और कोई काम कोनी के? थारा रोज का यो ही काम हो रहा है, कोई किसे के लड़ना, कोई किसे के लड़ना। आज घर के घर में जूत बजा लिया के? घर की घर में तामने दिखे, इल्ले पासे तो कुटला सारा अपने आगे गेरै वा, अर मैं तो जमा के के छिक ली उस लुगाई ने, जमा नहीं मानदी वा। छोटा बाप की हो थी के, तू खाए की गेरै और गाल का कूड़ा ठांदे के शर्म आवे सै तने? एक दिन का काम हो नी स्याणा, तो मैं गेर दूं, यो तो रोज का तमाशा हो रहा है। हाँ, बस आगे पाछे यही बात, रोज का काम हो रहा है, रोज का। अरे रोज का फांसी आ सके, रोज कर ले फिर। आप के नाम बारणा के सिधाई में तो समर दी होगी। आपकी सिधाई में समरे वा तो बात अलग होवे, अपना आगे गेर के जा वा तो सारा इकट्ठा करके। गेरण नै वा भीतर तक काढ की ता, अपना बारणा आगे गेर की जा है। ये हुआ बेमतलब की लड़ाई। बस रहण दो, तमने तो मेरे आगे कहनी है, उसकी कमी तो तमने दिखे ही कोनी। इब नू चाहवे है के थारी लड़ाई में मामी मर्द आदमी के नाम अपना सर फुड़वा लिया। मैं नहीं कोनी कहूँ भी सर फुड़वा लियो, लेकिन समझाना तो चाहिए तमने। बात तो करके देखो एक बार। किस तै करूँ बात है? सविता तै करके आऊँ बात है? राहुल तै कर लियो, सविता तै क्या तै करनी है? राहुल आप बतेरा समझदार है, उसने बेरा है के करना है, के नहीं करना है। इतना ही समझदार हो नी तो अपनी लुगाई ने समझा ले, रोज की रोज सींग बाजे। या बुद्धि तो थारी लुगाई की फिर रही है, थारा समझ में घाटा हो सै। सारी पड़ोसन भी न्यू कहवे, उन्हें का खोट है। इसी ये पड़ोसन सै, मैं इनको इन पड़ोसियों की बातां में ना आया करो, तमी घणा खुद का यो दिमाग सै ना, भगवान ने या दे दिया है, अगर इसने बरत लियो थोड़ा बहुत है, घर बस्या रह जा। सासू तो थी पहली उसकी लड़ाई खोरी, अर या बहू भी इसी बणगी, बता, हैं, न्यू के पार पड़े करे के? हाँ, सारा ही खोट उनका है। तामी दोनों सासू बहू इसी सो, भाई, इस तार का सुद्धा कोई नहीं है इस देश में। ना, तमने तो सारा खोट म्हार में ही कारण है, हमने सींग बसाए उनका आगे जाके। वा इकट्ठा कर गई थी। तू अपना अपना समर की रे कोड़ ना गेड़्या और पड़्या रहने दे ससुरे ने। शर्मांदे कदे तो ठावे रे। अपना बारणा आगे था वो, भूंडा लागा आंदे जांदे देखा। इतनी किसे की हिम्मत कोनी अपना बारणा आगे इकट्ठा कर जाएगा। ठीक है, मैं नी आज वो गेर के कोनी आऊं, और सवेरे देखियो दोबारा करेगी, उससे ज्यादा डबल कुटना मैं गेड़ांगा। वैसे क्यों गेड़ेगा तू? नौकर है उनका? एक बात तो है, किसे बात ना नीचे भी पड़न दिया करे हैं। एक दिन का काम हो तो नीचे पड़न दिया बात है, रोज का काम हो गया इनका तो। कदे कदे मैं उसका सिर फोड़ दूंगी, फिर जाओगे तम बाजे। तू नू कर, लठ ठा और पहला उसका सर ए फोड़्या, मैं बैठा हूँ इतने। फुड़वा लेगी। फुड़वा लेगी नहीं, तू जा, सर फोड़्या पहला तो, और तो काम बाद में देखी जाएंगे। काल उसका दो रेपटे लागण पाए, जे मेरे लिए दो और लाग जानी, 4 दिन तो आवे कोनी यार, लिकड़ के बाहर। मतलब हाथापाई तो ही हो ली थारी। म्हारी नी, माँ और भी होली। तने मैं यही बात समझाऊं, तड़का ने पूछेगे तो तने बेरा नहीं पाओ कोई बात का। बस, आपे वर्गी माँ बना दी। बहुत बढ़िया, यो थारा काम अच्छा था। मैं बना दी, शर्म आवे तने कहंदी आण। ना, और मन्ने बना दी, मन्ने काम तो फुर्सत से, मैं किसका खामखा दिमाग खराब करने लाग रही है। दिमाग तो मेरा खराब हो रहा है और ना कोई काम करने का जिक्र। अरे तू तो थारे घर के ने भेजी इसी थी, तेरा था ही दिमाग खराब है। इतने खराब लागत नी, ब्याह के ना ल्यावा रे, और ब्याह के ल्याया तो मेरी मेर भर ले। मैं न्यू कहूँ झूठी मेर, मेर पे कोनी भरी जावे, समझ में आएगी? तो उसकी सविता ही भर ले जाके। क्या है तर भर ले रे? ना वा सही है। इसी ए तू सै और इसी ए वा सै, दोनों एक पाट की हो रही हो। तने तो समझाना ही माड़ा है। मन्ने नू कही थी कि तू मन्ने आके समझा दे, मन्ने तेरे पर रोटी मांगी थी, घाल की रोटी ल्याके दे दे, मैं खेत में चला जा रहा है। तू मेरे गैल सींग उलझाण और तैयार होगी कि तू नू चाहे थारे चक्कर में मैं उसका राहुल का सर फोड़ आऊं और वो मेरा सर फोड़ दे। फिर थाने तसल्ली होगी, एक आधा एक में घणी लागी, वो कर जाएगा चांद घणी पां। क्यों कर जाएगा? फालतू बोलेगे, धड़ाधड़ मारांगे, तीनों जने लाग गए आपां। मैं कहूँ जा खड़ी हो ले, नी मैं धड़ाधड़ मैं मारण लग गया ना, तेरा छुड़ानिया नहीं है कोई। और काम भी के कर सके तू, दूसरां गेल्या लड़ेगा नहीं तो तेरे। मेरे पे को लड़ा जावे थारा चक्कर में, अर ना मैं लड़ूं। तामी आपस में मरो कटो, मन्ने कोई मतलब नहीं। कोनी मतलब ना, थारी लुगाइयां की लड़ाई में मैं कोनी आऊं। फिर तड़का देख, उसका सिर नहीं फोड़ूं नी, मेरा नाम बदल दिए। हाँ, बेरा मन्ने आए न घरां की है, यो काम तो कर सका है तू। मैं तो सही करांगी हूँ, जदे तो उनका कुटला गेरण लाग रही हूँ। और एक दिन टोकी थी, मेरे गेल हाथापाई कर ली उसने। मैं कहूँ, जा चुपचाप चली जा, खामखा सवेरे पहला राड़ नहीं बधाया करदे। मैं न्यू कहूँ, अच्छी कोनी, सारी बात सुननी चाहिए आदमी ने और देखना भी चाहिए अभी किसकी गलती है। तन्ने सुना ली? सुना ली मन्ने तो। सुन ली, तन्ने तेरे आली भीतर की सारी काढ ली, अर मन्ने भी काढ ली। इब न्यू कर, जा रोटी घाल के ल्या दे। ये तू कुछ कोन करे, मतलब फैसला है? बता दिया यार मन्ने मेरा फैसला। मैं कोनी बजाऊं किसे गेल जूत, ना मन्ने बेहुदा होणा थारा चक्कर में। पक्की है के? हाँ, लुगाई की लड़ाई में बेहुदा होणा है और की है। माणसां के सर फूट जाए, थारा के, तामी तो पल्लो करके भीतर बैठ जाओगी, कै बाहर लिकड़ जाओगी अपना नुन नुन। ठीक बात कही है, ये आदमी किसे काम के कोनी होवे। लुगाइयां कितनी चोटी पड़ाए जाओ थी। या चोटी तो मैं पाड़ दूंगा तेरी, इस पल्ला ने सर पै कर लिया कर। छोरी कोनी इस गाम की तू। हे उरे के माँ है। अच्छा, माँ हो तो बाहर का आ जा कोई। कोई कोनी आवे, भीतर के लेना होगा वो? आड़ा उजड़वाड़ा हो रहा है, कोई कोनी आवे। कोई आदमी आवे नहीं, खंखार के आए करे, और न्यू आवेगा उठ ठा के, तो किस तरह में बैठी पाओ, उनने के मतलब है? ना, ना, तन्ने पूछ के आओगा। हाँ जी, मैं अंदर आ जाऊं? वास लाग रही है करने। ठीक है, तेरे गेला माथा मारना बेकार है, के बताना है तने? मन्ने तेरे ती काढ दिया था के तू मेरे गेला आके माथा मारे? काम क्या था वो काम कर ले, उसमें तो जी दुख पावा थारा। मेरा तो किमे काम करना जी कोन करे, सही पूछे तो मैं रोटी बनाऊं। रोला तो यो है ससुरा, काम करना जी कोन करता, जदे तो जूत बाजे है। घरां पार नहीं पड़ती तो पड़ोसियां गेला बजा लियो हो। हाँ, 10-10 म्हैस न्यू समरी है। नी तेरा एक मरवा उड़ा हाथ का, तू सामने सामने एहसान है। तू घर का ही कर लिया करना है। अच्छा, मैं काम कोनी करती, इसका मतलब है? मैं न्यू कहूँ, मैं मजबूर ना करे, थारा घर के धोरा फोन मिला दूंगा, चुपचाप चली जा, जा। ठीक है, जाऊं, ले आऊं रोटी घाल के। जाऊं रोटी घाल के। ये टरड़ में बोली की जा है। सुना है के? सविता, खड़ी हो। खड़ी के हूँ, आ गया था मैं। मेरा आज के होया? क्या हो गया? इसी भूंडी लड़ाई होगी मेरी और उसकी, प्रदीप की बहू की। लड़ाई होगी? ना और। अरे तू फिर घोड़े बेच सोण लाग रही, बता। मन्ने तो नींद आ गई, मेरा तो इतना भूंडा सर में दर्द हो गया, इसे भूंडे ठोके हैं उसका, सारी जिंदगी याद रखेगी। थारा तो ना यो कसूता काम से, लड़ाई ये करनी हमेशा ना। अच्छा, म्हारा कसूता काम है, उनने ना देखे तू, उनकी गलती थी, ठीक है, उनका सारा कूड़ा म्हारे बारणे आगा आवे, डांगरा का भी, गोबर भी, वो तूड़ा भी, सब के में। वे फिर किसी और के हैं? अपने तो होंगे वे भी। फिर अपने ते उनके गोबर ते ही ठा के आवांगे हम। तो या बात तो मन्ने ना कही, गोबर तक। मतलब तो ये हो गया। आराम तो कह सको थी ना या बात है। आराम तो हम ना कहवां, म्हारे सासू बहू के तो हाथे चालेंगे और हाथे कहवेंगे, और लातां के भूत बातां तो ना माने। एक बात तो सारी है ना, ये माँ वाली बात ना पकड़े, ठीक है? पकड़ू क्यां ते कोन्या? और माँ कौन सा गलत कहे? ठीक के कहे माँ भी। माँ किमे ठीक ना कहंदी, ठीक है? अपना है ना, मतलब राजी खुशी रहेगी, जब भी ठीक रहेगा आड़े। राजी खुशी के रहना है, इसे इसे पड़ोसी और इसे इसे घर कुणबे में हो ना, तो कोई राजी खुशी ना रह रहा। मैं तो न्यू कहूँ, आड़े दे के किराए पर अपने किते और चलो ना, किसे दिन म्हारे हाथां तो खून हो जाएगा इनका। क्यों? ये बात था, कुणबा में रहा जा करे ना, सब तो बढ़िया बात होया करे। तो ये ढंग का कुणबा होया करे जो कुणबे में रहा करे, रोज रोज की कलह में तो भड़क ही होया करे। और थारे के है, थम तो सवेरे लिकड़ के जाओ, सांझ ने बड़ो, थमने नू बेरा ना घर में चाल के रहा है। अच्छा, मन्ने किमे कोनी बेरा, मन्ने ना सारी खोज खबर रहे है। आज की खबर थी? आज की खबर तन्ने दे दी रे। ए थी, इब लग थी। ले। थम तो सांझ ने आके बड़ो, इतना तो चाहे के तो वे मर ले और के हम मर लिया, थारा तो कोई फर्क पड़ता नहीं। काम ना करूँ के, घर ने बैठ जाऊं? मैं नू कहूँ इस बात का कति सुलझेड़ा कर दो, के तो आड़े ते खाली ए कर दो। क्या खातर कर द्यां, बना राख्या है बाबू ने यो घर। हाँ, बाबू तो बना के न चल्या गया और म्हारे सर पे मंडली बिठा गया। ले, थारा तो इब के करना, नू बता दे। मैं कुछ ना कहती, मैंने को मैं तो फोड़ आई ऊकी बहू का सर, माँ फोड़ आई ऊकी सासू का, और थम जाके फोड़ आई प्रदीप का। म्हारे कालजे ना तो जब शांति मिल लगी। चल ठीक से, एक काम कर, चलो तो थम मेरे गेली चालियो। हाँ, गेला चाल पड़ांगे, हमने के डर लाग गया है? एक काम और एक तो भले दो और दो तो भले तीन। सिर कोनी, जान ते मारांगे उनने। या और भी अच्छी बात है। हाँ, कोई और ना, मतलब सबका पीछा छूट जाए, उनका भी और अपना भी, है ना? एक आधा तो जेल में जावेगा, पीछा तो छुटेगा फिर। जेल में क्या तो जावांगे, जेल में जाने ये मतलब उनका कोई छोड़ा जब ना, जान तै मर देंगे, रिपोर्ट कौन देगा अपनी? चल आजा, उरे बैठी के करण लाग रही, खड़ी हो ली बे। यो तो मारे भी शेर लिकड़े, चाल हमने के डर लागे। क्यों डरा है? मारे इज्जत। अरे बुद्धि में बाहर निकले। के बात हो रही है? क्यों मारे? तारे गले कोई माथा कोन, मन्ने नाश उसका करना है। आराम से बात कर ले, लत्या में तो ना लिकड़े। मैं तो तारे गले कोई जिक्र कोनी। अरे, क्या तो सारणी ढीली छोड़ रखी है तने? के बोल रहा है? मुंह संभाल के बोल चाची। चाची चूची, इब या रिश्ते निभावे। उदन कोन कहा तन चाची? इन्हें बुआ कह दे, चाची ना कहे। रिश्ते निभाना रे, ल्यागे तो तारी बहू ने कोनी। ए, रहन दे तो। आए, ले लिया कितनी फालतू बोलण लाग रही है। तेरी ना, अरे, के बात करे, मारे ना। मारे ना उसका लठ है। अरे, सुनो, मैं गेट में तेरी या, लत्या में तो ना लिकड़े। मारो, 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 मारो। हाँ, ले, इससे काम बनेगा। अरे, तू खड़ा खड़ा के देख, मार उसका। उसका मार। क्यों? यही ना तेरा मुंह आवे ना। ए, एक मिनट, एक मिनट, रुक जा, रुक जा। ले पकड़ लठ। अरे वाह, फोड़ दे उसका माथा। फोड़ दे। फोड़ दे। उसका सर फोड़ दे। हाँ। फोड़ दे माँ। मार ताई, मार। अच्छा, अरे माँ, मार तू, खड़ी क्या तई पे? गाल में बैठ के कुरकुरे खाए से, ठीक है, इसका गेली अड़ेगी ना तने, पसीना होगा चार बार। बाता तो सर कोन पुट्टा है, यो मार सर में, पाड़ दे बिच्चू बीच है। माँ, मार दे। करो ना। मार दे, के बात होगी? सुन, इनका यो मर जाएगा और अपना मैं मर जाऊंगा, और फूक ही ठा के थारी भी लड़ाई खत्म हो जाएगी। लड़ी जाइए खुले आराम तै फिर। ठीक, कोई रोकणिया नहीं तमने। मेरे तो आज समझ में आई, म्हारी लुगाई लुगाइयां की लड़ाई में अर माणसां का नाश, म्हारा रांडां का फिर के बने? ना, कोई बात कोनी। भारी गलती कर राखी सै अपन बेबे इनका गेली, ठीक है? इब नू सोच के देखो, अपने बालक सै। ताई, थामने इनका गेली नहीं, इनने थारा गेली कर राखी है, ठीक सै? ये लड़ाई थाम करया करते पहला, और उसी बहू बना दी। सही कह समीरा, अपनी शुरू तै खच्चा खच्ची थी बेबे, आगे सुधर जा। अरे माँ, एक बात बता, थारे कहे थे, मामी आपस में लट्ठा की खड़े हो जा रहे, और कोई सा कसूत लाग जा रहे। या बात सही कह सै बेबे, सही कह सै। तो अपने बाल के लिकड़े आपा 60-60 साल की हो गए, देखी भी लड़ा। देखी नहीं मरवा दिया रे। थाम बेशक चाहे थारा 36 का आंकड़ा हो, पर मैं अर प्रदीप कदे लड़का कोन चाले, समझ गई? देखे, आप आए बावली रह गई। हाँ। अरे हमने नू बेरा है घर में के चल रहा है, किस वजह तै चल रहा है। देख्या मीरा, बेबे गलती होगी, आगे नहीं लड़ा कदे भी। हाँ। सामने तो हमारी आंखें खोल दी, खोल दी, जमा खोल दी। ए बेटा, मैं तो उए कहे जांदी। हाँ। मैंने तो बहुत अच्छे लागे बेबे, अपन ये भूल फिर गया। अच्छे कड़ा लाग गए थे, थारा तो यो भूल का चश्मा लाग रहा था। पहले तो इन्ने कोन डटी, ये कोन डटी, फिर इब इन्ने ठा लिया पंजा। हाँ। अरे इब नू चाहवे है, आप लट्ठा की खड़े हो जाए। यो अगर थामने नू सोचो ना, अगर हम लट्ठावांगे, यो काम कदे ना हो माँ। ठीक सै। ये रे ले, ले जा रहे। हम कोनी ऐसा काम करा। और आगे नहीं करा जीजी, इसी जिंदगी में ये पकड़े काम। चाची, चालो घर ने। जे मैंने किमे उल्टा सुल्टा कह दियो नी, तो मन्ने माफ कर ना बेटी।